संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हर आप सब मन के दोस्त अर्जुन जगत। तो कैसे हो आप सब? आशा करत हो संगवारी हो आप सब बढ़िया होइहा। तो संगवारी हो, आज हरे सोमवार, दिनांक हरे 9 तारीख। ठीक संगवारी, तो मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। बहुत दिन बाद मैं ब्लॉग बनात हवं, अउ आज कहाँ जाबो आप मन ला भी नहीं बताऊँ, वीडियो के अंत तक में बने रहिहा। ठीक है, कहाँ जाबो ते सब पता चलही। अउ रेशमी जी मन खाना बनात हे, अभी देख सकत हव, है ना? का सब्जी है जी? गाँव भाजी। तो संगवारी हो, गाँव भाजी है हमर यहाँ सब्जी में, है ना? ये दे बनत हे, देख सकत हव। अउ कौन कौन गाँव भाजी खाए हव, कमेंट करके बताहा। अभी चावल चढ़े हे ये दे, अउ भाजी बनत हे, भाजी सब्जी। ठीक संगवारी हो, अउ वीडियो के अंत तक में बने रहिहा, कुछ नया नया दिखाए के हमन प्रयास करबो। ठीक है संगवारी हो, बहुत दिन बाद मोर ब्लॉग आत हवय, क्षमा चाहत हूँ। डिप्रेशन में चल रहे मैं, डिप्रेशन में एकदम से, है ना? कोई नहीं, धीरे धीरे निकलबो त सब ठीक हो जाएगा, है ना? त संगवारी हो, देख सकत हा हमन के किचन ई हरे, पूरा सामान मन जतर खतर पड़े हवय। ये दे पानी फ्रिज में देखत हे, पूरा पानी ल पी पी के रात भर निकाल दे रहिथे, है ना? संगवारी हो, इहा हमर गरीब के कुटिया घर हे संगवारी हो, देख सकत हव। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, अगर ना मोर घर के फुल ब्लॉग आप मन ला चाहिए ना, तो कमेंट में तुमन जरूर लिखिहा फुल ब्लॉग घर के, ऐसे करके। ठीक है, आप मन ला फुल ब्लॉग मैं बता दहा। ठीक है संगवारी हो, त चला थोकन टाइम में मिलथन, है ना? अभी हमन काय देखत हन, देख सकत हव, खतरा खतरा, खतरा खतरा जो एक ठी सीरियल या कुछ ऐसे टाइप से शो है, ओला देखथन अभी अतका टाइम। ठीक है, ठीक है संगवारी हो, मिलथन थोड़ा टाइम में। तो संगवारी हो, हमन निकल चुके हैं घर से, देख सकत हव। ठीक है संगवारी हो, वीडियो के अंत तक में बने रहिहा। ये हरे मोर बाइक। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अभी अकलतरा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र। देख सकत हव, यह हमर अकलतरा के धर्म हॉस्पिटल है, गवर्नमेंट वाला। ठीक है संगवारी हो, अब हमन ला कटवाना है पर्ची। तो संगवारी हो, मैं पर्ची बर लाइन लग चुके हव। देख सकत हव, प्रत्येक गुरुवार लिखा है, कौन तरीका लिखा है, और बहुत भीड़ रही सकी देवा। और ये मैं पसीना में पूरा काला हो गए मोर शरीर ह। पूरा देख सकत हव, लाइन में लगे हन अभी। वो वाओ वाओ करत हे, वाओ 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 करत हे। ठीक है संगवारी हो, महिला मन अब्बड़ गोठियात रहिस काँव काँव। अउ अभी हमन पहुँच चुके हन हमर जो मैडम बैठथे ना, महिला चिकित्सा वाला, वहाँ रूम में पहुँच चुके हवन। देख सकत हवा, मैं दे हवा। रेशमी जी मन खड़े खड़े गोड़ा ये हाथ पिरात हे, ऐसे कही त संगवारी हो, बगल के डॉक्टर कक्ष ले एक ठी कुर्सी लेके दे रहे रेशमी जी मन ला बैठे बा, काबर कि बैठे के ओ मेर उचित व्यवस्था नहीं से ज़्यादा, है ना, त कुर्सी ल निकाल के दे दे हैं बैठे बा। बहुत भीड़ रहिसे संगवारी हो, हमन ला मितानिन, हमर गांव के मितानिन गे रहिसे दू चार झिन मन, तहु मन बोलिस कि आज के दिन तुमन ला नहीं आना रहिसे ऐसे करके। त संगवारी हो, हमन निकल जाथन अभी बाहर। बाहर म देखथन कि अभी एक ठी स्टॉल लगे रहिसे, जेमा गर्भवती महिला मन ला काय खाना है, काय काय नहीं खाना है, ऐसे करके पूरा लगे रहिसे। अउ एक लाल कटोरी म हे, देख सकत ह, तेहा ना नहीं खाए वाला रहिसे हवय। अउ जो बगल म हे हरा सब्जी, अउ जो बगल म हे, एमन ला सब खाए वाला सिस्टम की देवा। मैडम मन बढ़िया से मस्त सब गर्भवती महिला मन ला समझात रहिसे हवय। ठीक है संगवारी हो, देख सकत हो पूरा सब कुछ रहिसे। अब संगवारी हो, हमन घर जात हवन, त रेशमी जी मन गन्ना रस पीबो ऐसे कहिस ना, त ए दे रुके हन गन्ना रस पिए बर जांजगीर मोड़ म, पुराना वाला जांजगीर मोड़ म, मिनी माती चौक। ठीक है संगवारी हो, अब हमन चलत हन घर।